तेहा नवरात्रि बाद शादी मड़ा के बहुत अच्छा काम करे फलाना, अच्छा सूझबूझ से काम करे हस। तोर ये सूझबूझ से मैं बहुत खुश हूँ। अरे, ये में सूझबूझ के का बात हे रे भाई? काबर कि मैं नवरात्रि में पियँव नहीं ना। अच्छा। अउ ते नवरात्रि के बाद जतका पिया ले, पी लेथँव। अच्छा। नवरात्रि में शादी रखते त मान के चल मैं नहीं आतेंव। नवरात्रि में नहीं पियत तेकर सेती? हव। त झन पीते। लेकिन ते कोनो पी ले के जिद करते त? का हे, कोनो ज्यादा जिद करथे ना, त मैं मना नहीं कर सकँव। अउ मैं जानथँव, ते जिद करते। अच्छा करे, नवरात्रि के बाद शादी ल मड़ा के, महूँ धर्म संकट से बाँच गेंव। अरे, धर्म संकट में तो हम पड़ गए रे भाई। कैसे जी? हव। काबर? सोचे रहे हन, पियइया सगा ल घोंडत ले पियाबो कहिके। कैसे जी? हव। लेकिन। लेकिन का? हमन हा नवा गुरु बना हन ना, ते बोले हे, शादी के होत ले न पीना हे, न पियाना हे। अरे, कहाँ गुरु मन के बात में आथस फलाना? कैसे करबे? गुरु के बात ला नहीं मानबे त डर घलोक लगथे रे भाई। का डर लगथे? अरे, कहीं उल्टा पुल्टा झन होय कहिके गा। अरे, ओकर आगू में हव कहि देन यार, ओकर बाद में कुछू करत रहस। तभो ले मैं महाराज के बात ला मानहूँ जी। ले त फिर मैं जात हूँ। कहाँ जात हस जी? टीका वन टीक होगी कि 100 रुपया धर के आय रहेंव भई, क्या वही पैसा के दारू पीहूँ। अच्छा, त बरौरा बन गे? अबे साले। अभी त नहीं बने हे। त ऐसे कर ना, झिल्ली में मिर्चा ल दे दे रहा, काबर चखना बर पैसा नहीं हे ना। अरे, मिर्चा ला ला दे तेकर बर झिल्ली में। त वापिस आबे त उही डहा ले घर निकलबे। कहीं आय जी, नेवता म आहूँ त उही डहा ले इसने चल दूँ। आहूँ त लड्डू पापड़ खा के जाहूँ। ते चिंता मत कर ना।